जय जगन्नाथ बंधुगण आज आम जानिबा 12 मई 2026 मंगलवार दिन द्वादश राशि राशिफल विषय एही दैनिक राशिफल चंद्रंक गोचर गणना को नहीं आधारित एवं चंद्रंक गोचर गणना आम जीवन में बहुत प्रभाव पकई थाए। तो आसंतु सर्वप्रथमे जानिबा आजिर तिथि और राशि नक्षत्र विषय। आज होची 12 मई 2026 मंगलवार ज्येष्ठ कृष्ण पक्ष दशमी दिवा 2 घंटा 53 मिनिट गति एकादशी। आज पूर्व भाद्रपद नक्षत्र रात्र 1 घंटा 18 मिनिट गति उत्तर भाद्रपद नक्षत्र। आज कुंभ चंद्र रात्र 7 घंटा 25 मिनिट गति मीन चंद्र। आजिर पर्वोत्सव शरण पंचक शेष। आजिर शुभ बेला दिवा 7 घंटा 54 मिनिट रु 10 घंटा 32 मिनिट पर्यंत। आजिर सूर्योदय प्रातः 5 घंटा 17 मिनिट। आजिर सूर्यास्त संध्या 6 घंटा 23 मिनिट। आज मिथुन और मीन राशि पुरुष और मीन राशि महिला मानक घात चंद्र एवं मकर राशि घात बार। आज कलमी शाग खाइबा निषिद्ध। तो बंधुगण आसंतु जानिबा आजिर राशिफल विषय। ता पूर्वरु आम चैनल को जो माने नुआ करी आछंती तळे थिबा लाल रंगर सब्सक्राइब बटन को दबाई आम चैनल को सब्सक्राइब करंतो और पाखरे थिबा घंटी बटन को दबाई ऑल रे सिलेक्ट करंतो काहेकि ना आमे अपलोड करिथिबा प्रत्येक वीडियो नोटिफिकेशन आपण सर्वप्रथमे पाई परिबे। तो प्रथमे जानिबा मेष राशि विषय। आज आपणक व्यवसाय क्षेत्र रे किछि अप्रत्याशित लाभर स्थिति उत्पन्न हेब। व्यवसाय क्षेत्र रे आपणको पूर्वरु करिथिबा परिश्रमर शुभ परिणाम प्राप्ति हेब। साक्षात्कार रे सफलता मिलिब एवं पारिवारिक सदस्यंक पूर्ण समर्थन मिलिब। पितांक पक्षरु मार्गदर्शन और सहयोग प्राप्ति हेब एवं उज्ज्वल भविष्यतर मार्ग प्रशस्त हेब। कोनोसी महत्वपूर्ण निर्णय नेबा पूर्वरु परिवार सदस्यंक परामर्श अवश्य नियंतु। लाभर स्थिति उत्तम रहिबा कारणरु आर्थिक स्थिति मजबूत हेब एवं एही अवधि रे आपणको किछि कार्यर उत्तम फल प्राप्ति हेब। सोशल मीडिया रे आपणक ख्यातिर विस्तार हेब। स्वास्थ्य अवस्था उत्तम अनुकूल रहिछि तथा योगाभ्यास रु एकाग्रता बा निर्णय नेबा क्षमतार विकास हेब। आज आपण ओं आदित्याय नमः मंत्र जप करंतो शुभ फल पाइबे। वृष राशि। आज आपणक कर्मठता व्यवसाय रे लाभप्रद स्थिति आनिबा पई सहायक साब्यस्त हेब। आपणक परिश्रम और निर्णय नेबार क्षमता उच्च अधिकारी को प्रभावित करिब। व्यवसाय परिस्थिति रे सुधार आसिब। परिवार रे कोनोसी सुखद समाचार को नहीं मन प्रसन्न रहिब तथा पारिवारिक सुख सुविधा रे आपण खर्च करिबे किंतु पितांक सम्मान करंतो। जीवन साथींक पक्षरु पूर्ण सहयोग मिलिब एवं संपर्क रे लागी रहितबा भूल बुझाबना दूर हेब। प्रेम जीवन रे समयर अभाव कारणरु किछि समस्या देखा देई पारे। आर्थिक स्थिति रे सुधार आसिब एवं राजकीय क्षेत्र रे पूर्वरु अटकी रहितबा धन प्राप्तिर जोग रहिछि। आपणक आत्मविश्वास रे वृद्धि घटिब एवं आपणक सामाजिक वर्चस्व तथा जीवन स्तर विकास हेब। स्वास्थ्य अवस्था रे आपण शारीरिक ऊर्जा रे परिपूर्ण रहिबे जहा फल रे आपण विषम परिस्थिति रे मध्य नियंत्रण करि परिबे। आज आपण गोमाता को खाइबा को दियंतो शुभ फल पाइबे। मिथुन राशि। आज आपणक समस्त कार्य सरलता पूर्वक संपन्न हेब। भाग्य आज आपणक सपक्ष रे रहिब। पत्रकारिता तथा लेखनी सहित जोड़ी होइथिबा व्यक्ति को विशेष सम्मान तथा ख्याति प्राप्ति हेब। व्यवसाय क्षेत्र रे किछि समय पूर्वरु देखा दउथवा अवरोध दूर हेब किंतु सामान्य रिस्क नेबाकु पड़ी पारे। जीवन साथींक सहयोग लागी रहिब किंतु तांक स्वास्थ्य अवस्थार विशेष ध्यान रखिबाकु पड़िब।
ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ସହିତ ଆପଣ ଉତ୍ତମ ସମୟ ଅତିବାହିତ କରିବେ, ଯାହାଫଳରେ ମାନସିକ ଶାନ୍ତି ମିଳିବ। କିନ୍ତୁ ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ ସତର୍କ ରହିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, ଅନ୍ୟଥା ସମ୍ପର୍କରେ ଫାଟ ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ମାତାପିତାଙ୍କ ଠାରୁ ସ୍ନେହ ତଥା ଆଶୀର୍ବାଦ ମିଳିବ ଏବଂ ଆକସ୍ମିକ ଧନପ୍ରାପ୍ତିର ମଧ୍ୟ ଯୋଗ ରହିଛି। ଆୟର ନୂଆ ସ୍ରୋତରୁ ଧନ ଲାଭ ହେବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ନିଜ ମନପସନ୍ଦ କ୍ଷେତ୍ରରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ଅବସର ମିଳିବ। ସରକାରୀ କୋର୍ଟ କଚେରୀ ବାଦ ବିବାଦରେ ସଫଳତା ପାଇବେ ଏବଂ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାରେ ପେଟ ସମ୍ବନ୍ଧିତ କୌଣସି ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କୁ ହଇରାଣ କରିବ। ଆଜି ଆପଣ ଗୋମାତାଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ, ଶୁଭଫଳ ପାଇବେ। କର୍କଟ ରାଶି, ଆଜି ଆପଣଙ୍କ ଚାକିରି ଓ ବ୍ୟବସାୟରେ କିଛି ଅନାବଶ୍ୟକ ବ୍ୟବଧାନ ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇପାରେ, କିନ୍ତୁ ନିଜ ବାଣୀରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବଜାୟ ରଖନ୍ତୁ। ଅଧିକାରୀ ପକ୍ଷରୁ ନିଜ ସମ୍ବନ୍ଧକୁ ଧ୍ୟାନରେ ରଖନ୍ତୁ। ରୋଜଗାରରେ ପରିବର୍ତ୍ତନ ପାଇଁ ଏହି ସମୟ ଅନୁକୂଳ ନୁହେଁ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ନିଜ ଲକ୍ଷ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ଅଧିକ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ପରିବାର ସଦସ୍ୟଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ସାମାନ୍ୟ ମନମତାନ୍ତର ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇପାରେ। ଆପଣଙ୍କ ଇଷ୍ଟବନ୍ଧୁଙ୍କ ଠାରୁ କୌଣସି ଅପ୍ରିୟ ସମାଚାର ମିଳିପାରେ। ଅତ୍ୟଧିକ କାର୍ଯ୍ୟବ୍ୟସ୍ତତା, ଧାଁ ଦୌଡ଼ା ଓ ଖର୍ଚ୍ଚ କାରଣରୁ ମାନସିକ ଚିନ୍ତାର ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡ଼ିବ, କିନ୍ତୁ ମାତାପିତାଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦରୁ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଧୈର୍ଯ୍ୟବାନ ତଥା ଏକାଗ୍ର ଚିତ୍ତ ହୋଇ ନିଜ କର୍ତ୍ତବ୍ୟର ନିର୍ବାହନ କରିବେ। ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କରେ କିଛି ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ। ଆପଣଙ୍କ ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଅସନ୍ତୁଳିତ ହେବ ଏବଂ ଆୟର ନୂଆ ସ୍ରୋତରେ ଧ୍ୟାନ କେନ୍ଦ୍ରିତ କରିବାର ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ସାମାନ୍ୟ ରହିବ। ଆଜି ଆପଣ ସୂର୍ଯ୍ୟଦେବଙ୍କୁ ଜଳ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ, ଶୁଭଫଳ ପାଇବେ। ସିଂହ ରାଶି, ଆଜି ଆପଣଙ୍କ ମିତ୍ରଙ୍କ ସଂଖ୍ୟାରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ। କୌଣସି ବନ୍ଧୁମିତ୍ରଙ୍କ ଠାରୁ ଆପଣଙ୍କୁ ଅପ୍ରତ୍ୟାଶିତ ରୂପରେ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ସହାୟତା ମିଳିବ। ସାମାଜିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କ ପଦପ୍ରତିଷ୍ଠାରେ ବିସ୍ତାର ଘଟିବ ଏବଂ କାର୍ଯ୍ୟଭାରରେ ମଧ୍ୟ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ। ଆପଣଙ୍କୁ ଆଶାତୀତ ପରିଣାମ ପାଇବା ପାଇଁ ଅଧିକ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ପରିବାରରେ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ ଉତ୍ତମ ସମୟ ବ୍ୟତୀତ କରିବେ। ଯଦି ବିବାହ ହେତୁ ପ୍ରୟାସରତ ଅଛନ୍ତି, ତାହେଲେ ସୁଖଦ ସମାଚାର ମିଳିବ। ମାଙ୍ଗଳିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ରୂପରେଖା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ। ପିତାଙ୍କ ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ଓ ଆଶୀର୍ବାଦ ମିଳିବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଆହୁରି ସୁଦୃଢ଼ ହେବାକୁ ଲାଗିବ। ଯଦି ବ୍ୟବସାୟରେ କୌଣସି ନୂଆ ନିବେଶକଙ୍କ ସନ୍ଧାନ କରୁଛନ୍ତି, ତାହେଲେ ସେଥିରେ ସଫଳତା ପାଇବେ। ଅଧିକାରୀ ବର୍ଗ ତଥା ସହକର୍ମୀଙ୍କ ସମର୍ଥନ ମିଳିବ ଏବଂ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧିତ ଛୋଟ ଛୋଟ ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କ ମାର୍ଗରେ ଅବରୋଧ ଉତ୍ପନ୍ନ କରିପାରେ। ଆଜି ଆପଣ ଓଂ ରାଂ ରାମଚନ୍ଦ୍ରାୟ ନମଃ ମନ୍ତ୍ରର ଜପ କରନ୍ତୁ, ଶୁଭଫଳ ପାଇବେ। କନ୍ୟା ରାଶି, ଆଜି ଆପଣ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ପାଇବେ। ଆପଣ ଶତ୍ରୁମାନଙ୍କୁ ନିଜ ବୁଦ୍ଧିବଳ ଓ ଚାତୁର୍ଯ୍ୟ ବଳରେ ପରାସ୍ତ କରିବେ। ଆପଣଙ୍କ ସାମ୍ନାରେ ସମ୍ଭାବନାର ନୂତନ ଦ୍ୱାର ଖୋଲିବ। ଶିକ୍ଷାକ୍ଷେତ୍ର ତଥା ପରାମର୍ଶଦାତାଙ୍କ ରୂପରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ବିଶେଷ ଲାଭ ମିଳିବ। ପରିବାରର ସହଯୋଗ ମିଳିବ। ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ମାର୍ଗଦର୍ଶନ ତଥା ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଏବଂ ଭବିଷ୍ୟତର ଯୋଜନାକୁ ନେଇ ଆପଣ ଚର୍ଚ୍ଚା କରିବେ ଏବଂ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ଖୋଜିବେ। ଆପଣଙ୍କ ବ୍ୟବହାର, କୁଶଳତା ତଥା କର୍ମଠତା କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ସହାୟକ ସିଦ୍ଧ ହେବ। ପ୍ରେମ ଜୀବନରେ ନୂଆ ଉତ୍ସାହର ଅନୁଭବ କରିବେ ଏବଂ ନୂଆ ବ୍ୟବସାୟିକ ଭାଗିଦାରୀ ଏବଂ ନୂଆ ପୁଞ୍ଜିନିବେଶରେ ଆର୍ଥିକ ସଫଳତା ପାଇବେ। ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱାରା ପୂର୍ବରୁ ନିଆଯାଇଥିବା କୌଣସି ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ନିର୍ଣ୍ଣୟ ଆଜି ସଠିକ୍ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଆପଣଙ୍କ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ। ଅଟକି ରହିଥିବା କାର୍ଯ୍ୟରେ ଗତି ଆସିବ। ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ମଧ୍ୟ ଉତ୍ତମ ଅନୁକୂଳ ରହିବ। ଆଜି ଆପଣ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଉପାସନା କରନ୍ତୁ, ଶୁଭଫଳ ପାଇବେ। ତୁଳା ରାଶି, ଆଜି ଅଧିକାରୀ ବର୍ଗରୁ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରୋତ୍ସାହନ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ରକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଯୋଡ଼ି ହୋଇଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଯଶ ଅର୍ଜନ କରିବେ।
विद्यार्थी छात्रछात्री मानक पई दिनटी शुभफलदायक साब्यस्त हेब एवं उच्च शिक्षार मार्ग प्रशस्त हेब। रोजगार क्षेत्र रे आपणଙ୍କୁ निज कौशल देखिबार अवसर मिलिब। कार्य क्षेत्र रे षडयंत्रर शिकार हेबाठू सावधान रुहंतु। परिवार रे कठोर बाणीर प्रयोगरू सावधान रुहंतु। निज जिद ओ आवेश रे नियंत्रण रखिबार आवश्यकता रहिछि। जीवन साथी सहित निज संपर्कर विषय ध्यान रखंतु। मानसिक चिंतारू आपणଙ୍କୁ दूरेई रहिबार आवश्यकता रहिछि। पितांक स्वास्थ्यावस्थार मध्य ध्यान रखंतु। गृहर साजसज्जा जनित खर्चरी वृद्धि घटिब एवं आर्थिक चिंतार स्थिति उत्पन्न हेब। कार्यक्षेत्र रे शिथिलता कारणरू मन व्यथित रहिब। विशेषकर यानवाहन चलाचल एवं अग्नि प्रयोगरू दूरेई रुहंतु एवं स्वास्थ्यावस्थार ध्यान रखंतु। आज आपण हनुमान चालीसा पाठ करंतु, शुभफल पाइबे। विचारासी आज आपणक स्वभाव तथा कार्यशैली स्व अवलोकनर अवसर प्रदान करिब। भविष्यत योजना विषय विचार विमर्श करिबे एवं कोनोसी छोट बड़ अवसर को हाथ छड़ा करंतु नहीं। परिवार सदस्यंक सहित उत्तम समय व्यतीत करिबे। गृह उपकरण क्रय करी आपण खर्चांत होई पारंती। गृहर कोनोसी व्यक्तिंक स्वास्थ्य समस्या को नहीं सामान्य चिंतित रहिबे एवं मातांक सहित वैचारिक मतभेद देखा देई पारे। आर्थिक क्षति कारणरू किछि कार्यरे अस्थायी अवरोध उत्पन्न होई पारे। आर्थिक रूप रे स्थिति किछि चिंताजनक रहिब एवं वाणिज्य व्यवसाय क्षेत्र रे विस्तार योजना रे कार्य करिबे। आपणଙ୍କୁ किछि मानसिक समस्या हैरान करिब। सेथिपाई मन को एकाग्र तथा शांत रखिबार प्रयास करंतु। आज आपण भगवान गणेशंक उपासना करंतु, शुभफल पाइबे। धनुराशि आज आपणଙ୍କ मान सम्मान ओ जशरे वृद्धि घटिब। समाज सेवा कार्य रे आपण प्रसन्नता सहित भाग नेबे एवं लोके आपणଙ୍କ कार्य ओ आपणଙ୍କ प्रशंसा करिबे। राजनैतिक व्यक्तिंक वर्चस्व तथा पराक्रम रे वृद्धि घटिब। बंधु मित्रंक सहयोगरू किछि संपर्क स्थापन हेब जहा भविष्यत रे व्यावसायिक उपलब्धिर कारण हेब। परिवार रे हस खुशीर वातावरण लागि रहिब। भाई भौणींक ठारू विशेष सहयोग प्राप्ति हेब एवं प्रेम जीवन रे संपर्क रे मधुरता आसिब। जीवन साथींक सहित कोनोसी मनोरंजन धर्मी यात्रा मध्य करि पारंती एवं आर्थिक स्थिति सुदृढ़ रहिब। किछि धन संचय मध्य आपण करि पारंती। आपण निज कार्यक्षेत्रर सफलता पूर्वक विस्तार करी कोनोसी महत्वपूर्ण विशेष व्यक्तिंक सहित देखा साक्षात करि पारंती जहार लाभ परिणाम आपण भविष्यत रे पाई परिबे। किंतु अजथा वाद विवादरू आपण दूरेई रुहंतु। आज आपण सूर्य नारायण को तिल मिश्रित जल अर्पण करंतु, शुभफल पाइबे। मकर राशि आज आपणଙ୍କ बाणीर मधुरता आपणଙ୍କ व्यक्तित्वर अंश रहिब। वाणिज्य व्यवसाय रे नुआ स्रोतरू लाभर स्थिति निर्माण हेब। आपणଙ୍କ प्रेजेंटेशन रे एक नुआ चमक आसिब। कोनोसी ऑनलाइन साक्षात्कार रे यदि आपण भाग नेइछंती तो सेथिरे सफलता पाई परिबे। परिवार रे सुखद वातावरण लागि रहिब। संपत्ति संबंधित विवाद रे कोनोसी व्यक्तिंक मध्यस्थता रे समाधान हेब। पितांक मार्गदर्शन बा सहयोग मिलिब एवं भाई भौणींक संपर्क रे घनिष्ठता आसिब। आपण परिवार को धन ठारू अधिक महत्व देबे। जीवन साथींक सहित संपर्क मजबूत हेब एवं छोट पिलामानंक सहित उत्तम समय व्यतीत करिबे। आर्थिक स्थिति आहुरी मजबूत हेबाको लागिब एवं आपणଙ୍କ सुख समृद्धि रे विकास हेब। विद्यार्थी मानंको निज भविष्यत विषय रे रणनीति प्रस्तुत करिवार अवसर मिलिब। परिवार सदस्यंक सहयोग प्राप्ति हेब एवं स्वास्थ्य अवस्था मध्य उत्तम अनुकूल रहिब। आज आपण हनुमान चालीसार पाठ करंतु, शुभफल पाइबे। कुंभ राशि आज आपणଙ୍କ वाणिज्य तथा व्यवसाय रे आसुथिबा परिवर्तन आपणଙ୍କୁ सकारात्मक परिणाम प्रदान करिब। व्यापार क्षेत्र रे विस्तार घटिब। राजनीति क्षेत्र रे जोड़ी होइथिबा व्यक्ति विशेष लाभान्वित हेबे एवं
ଆପଣଙ୍କ ଖ୍ୟାତିର ବିସ୍ତାର ହେବ। ଜୀବନସାଥୀଙ୍କ ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ପାରିବାରିକ ସୁଖ ସମୃଦ୍ଧିରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ ଏବଂ କୌଣସି ପୁରୁଣା ସମ୍ପତ୍ତି ମିଳିବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ରହିଛି। ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସହିତ ଆପଣ ଉତ୍ତମ ସମୟ ବ୍ୟତୀତ କରିବେ। ବନ୍ଧୁମିତ୍ରଙ୍କ ସହିତ ସାମାଜିକ ଚର୍ଚ୍ଚାରେ ଭାଗ ନେବେ ଏବଂ ସମସ୍ତେ ଆପଣଙ୍କ ଦୃଷ୍ଟିକୋଣକୁ ସମ୍ମାନ କରିବେ। ଦୈନିକ ବ୍ୟବସାୟୀମାନଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ଅପେକ୍ଷାକୃତ ଅନୁକୂଳ ରହିବ ଏବଂ ନଗଦ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହେବ ତଥା ଦରକାରୀ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହଯୋଗ କରିପାରିବେ। ଆପଣଙ୍କ ବାଣୀ ରୋଗୀଙ୍କୁ ସାନ୍ତ୍ୱନା ପ୍ରଦାନକାରୀ ହେବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ନିଜ ପ୍ରତିଭା ପ୍ରଦର୍ଶିତ କରିବାର ଅବସର ମିଳିବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାରେ ଶାରୀରିକ ପୀଡ଼ା ଅନୁଭବ କରିପାରନ୍ତି। ଆଜି ଆପଣ ବଜରଙ୍ଗ ବାଣ ପାଠ କରନ୍ତୁ, ଶୁଭଫଳ ପାଇବେ। ମୀନ ରାଶି, ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ବ୍ୟବସାୟ ସମ୍ବନ୍ଧିତ କିଛି ସମସ୍ୟା ମାନସିକ ଚିନ୍ତିତ କରିବ। ସ୍ଥାନୀୟ ସଂସ୍ଥା ସହିତ କାର୍ଯ୍ୟରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ପ୍ରୟତ୍ନ କରିବେ। ନିଜ ସହକର୍ମୀଙ୍କ ସହିତ ବ୍ୟବସାୟ ସ୍ଥିତିର ବିଚାର କରିବେ। ପରିବାରରେ ବିଘ୍ନ ଉତ୍ପନ୍ନ ହେବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ ଏବଂ କଠୋର ବାଣୀର ପ୍ରୟୋଗରୁ ସତର୍କ ରୁହନ୍ତୁ। ଜିଦ୍ଦି ଓ ଆବେଶରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବଜାୟ ରଖନ୍ତୁ। ଛୋଟ ପିଲାମାନଙ୍କ ସହିତ ସୁଖଦ ସମୟ ବ୍ୟତୀତ କରିବେ। ବନ୍ଧୁମିତ୍ରଙ୍କ ପରାମର୍ଶ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଲାଭଦାୟକ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ପିତାଙ୍କ ମାର୍ଗଦର୍ଶନ ଆପଣଙ୍କ ପରିଶ୍ରମକୁ ସଫଳତା ପ୍ରଦାନ କରିବ। ବଡ଼ ଭାଇ ଭଉଣୀ ତଥା ପରିବାରର ବିଶେଷ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାର ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତିକୁ ନେଇ ଆପଣ ଚିନ୍ତିତ ରହିବେ କିନ୍ତୁ ଭବିଷ୍ୟତରେ ଆଶାଜନକ ପରିଣାମ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ପରିସ୍ଥିତି ଅନୁକୂଳ ରହିବ ନାହିଁ। ରୋଜଗାର କ୍ଷେତ୍ରରେ କରିଥିବା ପ୍ରୟାସ ମଧ୍ୟ ଅସଫଳ ହେବ କିନ୍ତୁ ନିଜ ଏକାଗ୍ରତା ବଜାୟ ରଖନ୍ତୁ, ସଫଳତା ପାଇପାରିବେ। ମାନସିକ ଚିନ୍ତା ଆପଣଙ୍କ ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବା କ୍ଷମତାକୁ ପ୍ରଭାବିତ କରିବ। ଆଜି ଆପଣ ମାତା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ଲାଲ ରଙ୍ଗର ପୁଷ୍ପ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ, ଶୁଭଫଳ ପାଇବେ। ତ ବନ୍ଧୁଗଣ, ଏହା ଥିଲା ଆଜିର ରାଶିଫଳ ବିଷୟରେ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ଲାଇକ୍ ସେୟାର ଓ କମେଣ୍ଟ କରି ଜଣାନ୍ତୁ ଏବଂ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।